अक्खा पब्लिक को मालूम है कौन आने वाला है, तेरे को नहीं मालूम। मन भंवर उठे, तन सिहर उठे, जब खबर उठे के आवे सिंघम। यहाँ भी होगा, वहाँ भी होगा, अब तो सारे जहाँ में होगा क्या मेरा ही जलवा। उल्लू बनाया। देखे, अच्छा अच्छा आदमी ना मोला देख के बैठ जाथे, काबर कि खड़े रही ना त मोर मुंह बदबू म बेहोश होथे। अब भी देख तोर भाई के पावर ला। एक इशारा म ना कुर्सी दौड़ के मोर पास आही। पता है मैं कौन हूँ? शंकर, शंकर, उस्ताद स्मार्ट शंकर। ओ तेरी बहन की लग गई। आज के बाद मुझे अपना चेहरा मत दिखाना, जान ले लूंगा। का होगे जी, कइसे भुइयां म घुलंदे हव? तेरी कमी थी यार। मानत हंव, घर में तोर कोई इज्जत नहीं है, तेकर मतलब ते कहीं भी घुलंद जाबे? कहीं भी नहीं पगली, गटर में घुलंदे के मन करत रहिस, लेकिन कइसे करबे, उहाँ तोर बाप ह पी पा डेरा जमाए रहिथे ना। मोर बाप के बेइज्जती कराय बर ते मोला बिहा के लाय हवस। हे भगवान, एकर से अच्छा ना कोनो राक्षस से शादी करा देते, कम से कम खुश तो रहिते। खून के रिश्ता म शादी नहीं होवय। अब एक मिनट मैं ये घर में नहीं रहंव। करिया मन, मतलब कैमरामैन, मोर सब सामान मन ला ला तो। नींबू चाटे वाला गाना म रील्स बनाहूं कहिके रखे रहे। मैं बाकी लड़कियों से थोड़ी अलग हूँ। अउ का देखत हस? जात हंव मैं मइके। अरे अरे बाबू, ते मइके जाबे त मैं तोर बिना कइसे रहूं यार? माँ कसम, मोर खर्चा बढ़ जाही यार। ते चल देबे त घर के सब काम बुता ल करे बर नौकर रखे लागे। लेकिन घर के सब काम ला ते करथस। बेइज्जती होगे ना? कोई बात नहीं, तुमन लाइक करहू त इज्जत बढ़ जाही, त लाइक कर दो भाई। ए, मइके मत जाना जी, तोर लिए ना माँ कसम जबरदस्त साड़ी लाहूं। सही में जी? तोर दाई कसम। लेकिन सुन ना, बहुत भूख लगत हे, चीला रोटी बना देना। हाँ, लेकिन गैस तो खतम होगे जी, जाके लकड़ी मन ला चीर दे। हाँ। गारी भर मत देबे भाई। जोर से लगिस अउ वहा दे। अब मोर डउका साड़ी का, मोर लिए BMW गाड़ी घलो दिही। ढकेल के वो। अरे यार, तोला रोटी बनाए ल बोलेंव, तिहा ते मेकअप पोते बर बैठ गे हस। थोबड़ा बिगाड़ दूंगी तेरा। ओ फेयर लवली सिरा गे रिसे, त बता देते भाई, अपन दाई असन पिसान ल अइसे अइसे चुपरे के का जरूरत रिस, बता तो। माँ पे क्यों जाता है बे? जान से मार डालूंगी तुझे। गरीब आदमी पगला पिसान ला घलो लगा लेथन। तुमन कहाँ बड़े आदमी, व्हाइट टॉन, एलोवेरा, कुकुर लेड़ा कुछ भी चुपर लेथव। गजब बेइज्जती है। भाभी, भैया कुछ ज्यादा होत हे, मजा चढ़ाय के एक ठो आइडिया हे मोर पास। का आइडिया, बता ना। जा जी, पीछे डाहन कपड़ा मन सूखे, तेला लाबे। तो नौकर लगे हंव। ते भूतनी के, तू ना ज्यादा बोल मत। लगे हंव बाबू, बतात हंव यार। बुरा मान जाथस पगली। अभी मजा आएगा ना भिड़ू। वो करना चाहती ग्राइंड, मैं भी बैठा मस्ती में, खड़ी है। देख छाती को वाले सागर। मोरे तीर मा थोकिन तहाया। बाज के क्रिस बने के चक्कर में ग्रीस निकल गे रिस। तोर दाई के डौका कुतिया। बाबू, ये तो ना आलू गोभी के बिरयानी बना हंव, लावत हंव। हाय रे गुइया तोर ये मुस्काना। मोर बीबी ना कुकिंग के क्वीन हे, अइसे खाना बनाथे कि मजा आ जाथे। तुमन ललचाहू झन, हम अकेला खाबो। मिठाई साग। हाँ। का होगे जी, खाना? जानवरों से बदतर खाना सामने रखकर नसीहत देता। भजिया के ले ले सेवाद। पानी, पानी, पानी। अरे वाह, इतना जल्दी खा रहे? हाँ, हम खा डारे। कर दे पगली, ते खाना ही इतना टेस्टी बना रहे ना कि वेट नहीं हो, गपा गप बोज डरे। कहाँ जात हस? तोर बर साड़ी ले बर। हाँ। अरे नया नया साल है, नया नया माल है। साल भर होगे, मैं यहाँ 1 किलो बोरो प्लस ला खा डारे, ईमान से तबियत गोरी होए हूँ। बेबी, देखो तो मैं आपके लिए साड़ी ले आया। माफ करना, मैं गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। छोटे मोटे खानदान के हरंव मैं हा। बताए जरूरत नहीं पगली, पब्लिक ला पहली ही पता है। इतना हल्का साड़ी मैं नहीं पहनंव, समझे? मोला हैवी साड़ी चाहिए। मेरे तो एल लग गई। कुत्ते उल्लू के पट्ठे। का होगे यार, इतना हैवी ठीक नहीं है, का तो बोल्डा टांगना रिहिस का? बोल्डा नहीं पगला, एक काम कर, चारों मुड़ा चार ठो जेसीबी ला टांग दे। जेसीबी ल टांगहूं ते रेंगही कैसे यार? मोला नहीं लगत रेंग डरही के। हनी सिंह। हनी सिंह। साले मोर रूम के ओडोनिल के खुशबू अचानक से खदबदाए गटर बरोबर कैसे बास मारे लगे? रानी! का होगे? कहीं नहीं, घर में अत्तेक बड़ भैंसा धोए पोती पड़े कि नहीं? तो बाप ला थोकिन नहवा दे कर यार। आप मन कहीं बोले कप्तान जी? अरे, काबर आए हस केहेंव? मतलब, कतना टाइम आए हस केहेंव बाबू? ए, तब इच्छा ता होगा, जुन्ना गांव खेत ला 80 लाख में बेचे ना, तो सोचेंव कि बेटी से मिलते चला। बेटा, मन में लड्डू फूटा। काय खड़े खड़े देखत हस? 9 दिन बाद पापा आही, जा 2-4 किलो मस्त चिकन बना। जा तो मस्का मत लगा बेटा, ये 80 लाख में ना तोला 8 आना नहीं मिला। चल बेटी। अब तेरा क्या होगा कालिया? आई बने थावे वो। मैं तो डर गई। या, ये पहली बार बुला के उतारे। तभे कहांव साले बर कुपोषित जैसे लेग पीस बना, ठंडा कैसे लागत हे? ओ तेरी बहन की लग गई। एक दिन सबको ठोक दूंगा तेल लगा के। तो संगवारी हो, पर्सनालिटी भले के पोपटलाल बरोबर हे, बाकी ये कारनामा के बाद ना मोर घर के आगू में टूरी मन के लाइन लग जही। का रिश्ता बर? अरे नहीं यार, सरकारी बोरिंग मोर घर के आगूच में हे। भारी दुख हे रामाधार। नितेश भाई, एक झन ला उठाना हे। कोन ला उठाना हे? वो डौकी ला। हाँ यार, मोरो दिल में अब्बड़ दिन के रहिस हे कि तोर डौकी ला उठातेंव, फेर तोर डर के सेती कुछु नहीं बोल सकत रहेंव। साले दूसर के प्रॉपर्टी में नजर डालथस बे। हाँ, तो अपन में सबे रहिथे, मैं दूसर के में छेका बेड़ा करथंव। हर वक्त मजा। अबे, मोर ससुर ह ना 80 लाख के खेत बेचे। त बाहिर निकल जाबो। अबे, एक काम करथन, मोर डौकी ल किडनैप करथन अउ फिरौती म सब पैसा अंदर। अउ पकड़ा गेन त हमन अंदर जेल के। अबे, एला कहाँ से लाए हस? अरे, ए मोर बाप के बिहाव के। साले बिहाव म रेनकोट कोन पहिनथे बे? बरसात में होरिस न बे, तेकर सेती मोर दाई के नाम अषाढ़ हे। चल। उठा ले जाऊंगा। खुशी। दबारे बल्लू। अबे तो डौकी हवय कहाँ, तेला त बता। क्या बोला? अभी ते कंधा म उठा के लेगेच बे। अंधा है क्या? साले मैं तो 6 घंटा ले खोजत हंव, तो डौकी ल कोन लेगथे, कोन लेगथे, मैं का जानंव भाई? तें नी लेगेस तो मोर डौकी ल कोन लेगे? डेंगू वाली बिच्छू।